જય સ્વામિનારાયણ બેબે, કેમ છો? પજામા પજામા. बेबे तुम्हें छाछ पियोगे? सवेरे सवेरे ठंडा दही मेरे थल्लों नहीं लगता। गर्मा गर्म चाय लेके आ, करारा जा मिठा पाके, नाले 2 रस भी ले आई. चंगा छू बेबे, सारू छू बेबे. बेबे नाश्तो तैयार छे, आवी जाओ बेबे. હાયો રબ્બા સ્યાપા મેરી જાનુ. ए फेफड़े केकड़े ठोकले साडा कुत्ता भी ना खावे सवेरे सवेरे. नीति आपा खाने आलू दे परांठे, मूली दे परांठे, पूरी छोले चने भटूरे, तेरे रुखे सुखे केकड़े फेफड़े मेरे संगों में लंगड़े. અરે આ શું સવારે પરોઠા, બપોરે પરોઠા, રાત્રે પરોઠા, બસ ખાલી પરોઠા પરોઠા. લાવું છું તમારા ગધેડા માટે પરોઠા. रोहित पुत ए तू केड़ी गुजरातन मेरे पल्ले बांधती? सवेरे शामी ढोकले केकड़े फेफड़े आऊं छू जाऊं छू, हुन मैं की करूं छू? મમ્મી તમે કેમ આટલું બધું ટેન્શન લો છો? બધું ઠીક થઈ જશે થોડા દિવસોમાં. પછી તમે પણ જોજો કેમ છો બોલતા થઈ જશો. ઓખા શું